अरे बाप रे बाप, इतना सारा नोट कसे बदलांगा बैंक में, वे भी 2-2 हजार का नोट। अरे इना छोरा से कूँ, कहीं ना कहीं तो करेगो इना नोट उनको। ए छोरा, उनंग कई कर रियो, इनंग आ। हाँ दाई जी, कई कह रहा था? अरे तू इनंग आ। ये देख। अरे दाई जी, ये 2-2 हजार का नोट कहाँ उकाड़ रखा था तमने? अरे नाना, थारे मालूम तो है कि गांव में लोग उन पैसा मांगे है ब्याज पे, तो एक लिए घर में पैसा तो रखना पड़े नी। अरे तो दाई जी, वई भी 2-2 हजार का नोट, इनके धरबा की कई जरूरत थी घर में? अरे नाना, अपन ने जिन लोगों के ब्याज पे पैसा दिया था नी, उनने ब्याज सहित पैसा लौटा दिया। और इना महीना तो बहुत सारा लोग उनने पैसा वापिस करया है। अरे दाई जी, वा तो सब ठीक है, पर म्हारे या तो बताओ, 2-2 हजार का नोट आया कहाँ से? अरे बेटा, जो लोग उनने दिया था नी पैसा, वे दिया था खुला, और वे होगा था बहुत सारा, तो एका मारे मैंने ये 2-2 हजार रुपया में बदलवा लिया। और यो बैग तो अलग ही, एक बैग अंदर भी रख्यो गोदरेज में। अभी एक बैग और रख्यो है, वो भी गोदरेज में, वो भी 2-2 हजार का है कई? हाँ रे बेटा, वे भी 2-2 हजार का ही नोट हैगा। अरे म्हार से बहुत बड़ी गलती हो गई, मैंने एक साल से बैंक में जमा ही नी करया है पैसा, सारा का सारा पैसा घर में रख रखा है। हाँ, और कर लो पैसा इकट्ठा, अने बांध लियो पोटली गेले। जब तमारे लोग हुन ब्याज समेत पैसा घरे देके जाए है, तो तमारे बैंक में जमा करना में कई होय? म्हारे कह दिया करो, मैं जमा करिया तो। अरे बेटा, तमारा भला के लिए ही नी करया मैंने बैंक में जमा पैसा। हमारा भला का लिए? अरे पैसा ही घर में रखने से हमारो भलो कसो हो जातो? अने कई बैंक पे भरोसो नी तमारे, कई खा जाती कई? अरे बेटा, बैंक पे तो भरोसो है, मगर इतना सारा पैसा बैंक में जमा करतो मैं, तो टैक्स भी तो लग जातो। वाह दाई जी, तमने भी बड़ा बड़ा बिजनेसमैन होन की तरह कांड कर दियो। कांड कर दियो? अरे बेटा, मैंने कई कांड नी कर्यो। अरे दाई जी, उनने भी 2-2 हजार का लाखों करोड़ों रुपया घर में रख रखा था टैक्स बचाने का चक्कर में, और वही कांड आज तमने कर दियो। अरे बेटा, बहुत बड़ी गलती हो गई रे म्हार से, अब नी होएगी ऐसी गलती कभी भी। जितनी जरूरत होएगी उतना ही पैसा घर में रखूंगा मैं, बस इन्हें चेंज करवा दे रे कसे भी कसे। तो अपन असो करा, इना पैसा होने लेके चला बैंक में, अने करया जमा, जो होएगो वो देखांगा। अरे तो बेटा, ये थोड़ा बहुत पैसा थोड़ी नी है, ये तो मजा का पैसा है। और बैंक वाला पूछताछ करेगा अपने से कि कहाँ से आया इतना सारा पैसा, और यदि उनने कालो धन घोषित कर दियो तो अपन तो बर्बाद ही हो जाएंगे पूरा। अरे दाई जी रे, बुरा फंसाया तमने तो। बैंक वाला ने अगर सही में कालो धन घोषित कर दियो नी, तो अपन तो बर्बाद ही हो जाएगा। पर बेटा, सरकार ने एक रास्तो भी तो दियो है कि अपन रोज जाके 10-20, 10-20 हजार रुपए बदलवा भी सका है। हाँ दाई जी, वा बात तो सही है, अपन बैंक में 10-20 हजार रुपए जमा कर सका, पर इतना सारा पैसा जमा करने का लिए 3-4 महीना लग जाएगा, और इतना टाइम है के कने? अरे यार बेटा, फिर कई करा यार? क्यों, कई जुगाड़ बुगाड़ से ही बदला जाए नी ये तो। हाँ दाई जी, जुगाड़ उगाड़ से बदला जाए है। अपना गांव में एक आदमी, उसे करूँ बात। अरे हाँ हाँ बेटा, तू कर यार जुगाड़, जा। हाँ दाई जी। अरे यार, यो काम तो विशाल करा सके यार, ओके लगो फोन। अरे विशाल, थोड़ो घर आ यार, म्हारे अर्जेंट काम है यार, 5 मिनट लगेगी। हाँ ठीक। क्यों भैया साहब, बहुत परेशान नजर आ रहे तुम तो। अरे तू थारो काम कर यार, वैसे दिमाग खराब है म्हारो आज। अरे सुन तो, वो खाट लेके आ जा बाहर। हाँ भैया साहब। लो भैया साहब, कहाँ बिछाऊँ? इन्हें यहाँ बिछा दे। ठीक है, अब तू जा काम कर। हाँ पटेल बा, बोलो। बैठो, बैठो पहला। कई चाय बनवा ला? अरे, ऐसी गर्मी में चाय पिला के मारोगा कई? तम तो या बताओ, मैं बुलायो काय सारू? मैं मंडी जानो। अरे, तमारे कई बताऊं यार, इना साल तो म्हारा दाजी ने बहुत बड़ो कांड कर दियो यार। अरे, असो कई कांड कर दियो तमारा दाजी ने बुढ़ापा में? अरे असा उसा कांड की बात नी है यार, तम भी कां की बात कां ली जा रिया है। बात है 2000 का नोट की, जो अभी अभी बंद हुआ है। अच्छा अच्छा, 2000 का नोट की बात है। अरे तो जाके बैंक में जमा कर आओ, ओमे का बड़ी भारी बात है। अरे भारी बात ही तो है, जदे तो तमारे बुलाया है, नी तो कुण बुलातो तमारे? अच्छा, तो समझ गयो मैं तमारी बात। तमारे जी कन से हिट्या होगा 20-30 हजार रुपया, वो भी 2-2 हजार का नोट, जिसे ही बुलायो तमने म्हारे। अरे इनी बार जी का कन से पैसा नी हिट्या यार, इनी बार तो दाजी का कन से पैसा हिट्या है, वो भी 30-40 हजार रुपया थोड़ी हिट्या, बहुत सारा पैसा हिट्या यार। बहुत सारा पैसा हिट्या? अरे असा कितना पैसा हिट्या? अरे कितना हिट्या वी तो बाद में बात करांगा यार अपन, पर तम तो या बताओ, 2-2 हजार का नोट बदला दोगा नी तम? अरे असी फिकर मत करो तम, मैंने असा कितना का ही नोट बदला दिया है। और तम तो या बताओ कि तमें कितना नोट बदलाना है? अब तम एक बात और बताओ, तम 1 लाख रुपया बदलने पर कितना पैसा लोगा? हाँ तो सुनो, मैं है नी 20% का हिसाब से लूंगा और तमारा 1 लाख का 20,000 रुपया बनेगा म्हारा। अरे बाप रे, म्हारे ऐसो लगे पटेल बा म्हार से परेशान हो गया है, तो इना साल 1 लाख रुपया में नयो बारदान लगा रिया है। अरे बाप रे, 1 लाख का 20,000 रुपया बनेगा तमारा। इना हिसाब से अगर 10 लाख रुपया मैं बदलाऊंगा तो 2 लाख तो तमारे बन जाएगा। थोड़ा हिसाब से लगा लो यार। देखो सुनो, एमे तो 1 रुपयो भी कम नी होगो, भले और कोई पे बदला लीजो पैसा। अरे भैया साहब, कई चल रियो यो? कई नयो बारदान लगवा रिया कई, वो भी 10 लाख को? अरे तू चुप रे रे, उसे ही दिमाग खराब चल रियो म्हारो आज। घर में बहुत बड़ो कांड हो गयो है। कांड हो गो? भैया जी, मैंने कई भी कांड नी करियो, आज तो मैंने कई नी करियो। अरे तूने कांड नी करियो है, आज तो दाजी ने कांड कर दियो है, वो भी थार से बड़ो। अरे नी यार भैया साहब, आज पटेल बा ने कांड कर दियो, वो भी म्हार से बड़ो। बताओ बताओ, कई कांड कर दियो? अरे कई बताऊं रे थारे, दाजी गांव में ब्याज ना पैसा दे है नी, वही सारा पैसा घर में धर रख्या। पैसा धर रख्या, वा तो बात ठीक है, पर सारे 2-2 हजार का यार। अरे बाप रे, भैया साहब, पटेल बा ने इतना सारा पैसा रख रख्या था घर में। भैया साहब, मैं इना साल तमारे यहाँ हाली लागूंगा नी, तो 2 लाख रुपया लूंगा पूरा। अरे चुप रे, थारे इना साल बारदान रखेगो कुण? थारा बदला में तो कई का के 2 का 3 लाख दे दूंगा, पर थारे नी रखूंगा मैं। अरे रुको यार, तम तो बाद में लड़ता रहीजो। तम तो मोए या बताओ, तमें पैसा चेंज करवाना कि नी करवाना, नी तो जाऊं मैं। भैया साहब, कई सिस्टम चल रियो यो, पैसा चेंज कराना कि नी कराना? अरे थारे सूझ नी पड़ेगी रे, जो दाजी ने कांड करियो है नी, वही पैसा काला धन हो गया है। और इना भैया के बुलाया सफेद करवा, और यो मान ही नी रियो है। क्यों भैया साहब, ये भैया कैसे कर देगा उन पैसा उनके सफेद? अरे इन भैया कने है जुगाड़, कालो धन के सफेद कर देई, और ये मान ही नी रिया है। भैया मान जाओ यार। मैंने कह दी नी, 1 लाख पे 20,000 रुपये लूंगा, भले तमारा 50 लाख ही क्यों नी होए। भैया साहब, कई कह रिया है, 1 लाख पे 20,000 रुपया लेगा काला धन के सफेद करबे को? अरे हाँ यार, एका कने जुगाड़ है काला धन के सफेद करने की, एक सारे तो अकड़ रियो यो। भैया, 1 लाख पे 10,000 ले ले यार। अरे तमसे कह दी नी, 1 रुपयो भी कम नी होएगो। अरे भैया साहब, भैया साहब, म्हारी सुनो, म्हा कने है असी जुगाड़ काला धन के सफेद करने की, मैं कर दूंगा। तू कहाँ से कर देगो रे? अरे भैया साहब, अपना घर में जो पैसा है नी, वो ही कालो धन है नी, उनके ही सफेद करनो है नी, कर दूं मैं। नी यार, तू सही में कर देगो रे कई? इमें पैसा कितना लगेगा रे? अरे भैया साहब, 1 रुपयो भी नी लूंगा मैं। तम तो म्हारे है नी, अगला साल भी बांटदार रख लीजो। अरे नी यार, असा काम करेगो, थारे छोड़ेगो कुण? थारे तो सालों साल रखूंगा मैं। हाँ, मैं ले लूंगा 1 लाख पे 10,000 रुपया। अब कई बदला लूंगा, जब चिड़िया चुग गई खेत, अभी पैसा तो मैं घर में बदला लूंगा। जाओ तम तो। तू रुक रे, अभी मैं दाजी कन से पैसा लेके आऊं। हो भैया साहब। अभी मजा आएगा ना भिड़ू। दाजी, तम वो छोटो बैग दो तो पेला। क्यों, हो गई कई जुगाड़ बेटा? हाँ, हो गई। सुन तो बेटा, वो बड़ो वालो बैग भी ले जाए नी। अरे दाजी, अब तो घर की बात है, पेला इनके घरा लान दो, फिर उनके घरा लाएंगा। अच्छा। सुन तो बेटा, मैं भी चल चलूं नी? हाँ, चलो। अरे बाप, अब आई रे जान में जान। सुन रे, इना बैग में है 2-2 हजार का नोट, इनके कराना है। क्यों रे, यो कराएगो कई? हाँ दायजी, एका कने जुगाड़ है। अरे तो कोई दूसरा के देख लेतो यार नाना। अरे दायजी, दूसरा तो मुंह फाड़ रिया है, उना विशाल के बुलायो तो फोन लगा के, वो तो 1 लाख पे 20,000 रुपया मांग रियो है। 1 लाख पे 20,000? अरे इत्तो तो बैंक में टैक्स नी कटतो। वो तो दायजी एने अच्छी कह दी कि म्हां कने जुगाड़ है, एका लिए मैंने ओके भगा दियो। जा रे करा ला। दायजी, यो फ्री में करा के लायो को। नी यार। हाँ। अरे अच्छो काम कर्यो यार बेटा तूने। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। पटेल बा, ई चार पांच नोट सफेद कर लायो है मैं। मैंने घस घस के इनका पूरा सफेद कर दिया ई असा। अन पटेल बा, यो एक नोट तो म्हारा हाथ घसना में फटी गयो, और जो बाकी का नोट था नी, वो मैं ठेल में पानी में गड़ाई आयो है। तो मैं तमसे यही पूछबा आयो थो कि असा ही घस घस के सफेद करना है नी बस। अरे बाप रे, इन्हें तो सारे नोट घस घस के सफेद कर दिया। अरे ऐसे तो बैंक में टैक्स ही कट जातो तो अच्छो रहतो। अरे दायजी, अपन उना पैसा होने तो बचा ला जो यो पानी में डुबई आओ ठेल में।